सारंगढ़ के चंद्रपुर ले रायगढ़ सारंगढ़ एनएच 53 मार्ग म लंबा जाम लगे रहिस। बताए जावत हे कि बिना अनुमति के ट्रक म लोडिंग कर एक बड़का सामान ले जाए जावत रहिस, जेकर सेती जम्मो गाड़ी मन के लंबा लाइन लगिस अउ काफी देर तक गाड़ी मन के आवागमन बंद रहिस। आवागमन ल व्यवस्थित करे बर कुछ पुलिस वाला मन लगे रहिन। अभी हमन पहुंचे हवन खनिज जांच चौकी टीमलगा में। गाड़ी मन ढेर सारे भरे परे हवय यहाँ और पूरा ट्रैफिक जाम है। तीन से सरिया से मार्ग भी ग्रसित है, सारंगढ़ रायगढ़ मार्ग घलो ग्रसित है, पुलिया में पूरा गाड़ी मन पड़े है। हमर साथ में मौजूद है यहाँ के पुलिस भैया है, बात करबो ओकर कि का कारण है यहाँ रुके के और अतकी तार भीड़ भाड़ काबर चलत है। तो बताओ भैया, आप मन का कारण है? बिना परमिशन के इतना बड़ा गाड़ी घुसा, कैसे आना चाहिए उसको? यहाँ सुपरवाइजर बोल रहे हैं गाड़ी वाले के कि बिना परमिशन के चले दे हैं बोल के। ये सब। नहीं, तो इसका परमिशन ये नहीं लिए थे क्या? नहीं लिए थे, परमिशन नहीं लिए थे किसी को, अपने मन से घुसा दिए थे गाड़ी को। तो इसीलिए आवागमन में बाधित हो रहा है। ये बहुत ज़्यादा बाधित हो रहा था, 1 घंटा से काफ़ी, 1-1.5 घंटा हो गया जाम था। अब धीरे धीरे हम क्लियर करा रहे हैं। भैया के घलो कहना ये है कि यहाँ गाड़ी हर बिना परमिशन के, लाल गाड़ी जो दिखत है, बिना परमिशन के घुसे रहिस हवय करके, और अभी क्लियर कराए जात है कहत है, लेकिन तब तक के लिए बहुत ही यहाँ परेशानी के सामना करना पड़त है। यहाँ तक कि एम्बुलेंस मन घलो रुके हवय। दिनेश जायसवाल, सारंगढ़, छत्तीसगढ़।